एका दिन देखवले रे रमुआ पागल दिहले बनाए। तेका दिन देखवले रे रमुआ जानता रह। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। ई वीडियो के पर बनावतानी लोग के खुद पता होई, रमुआ पर बनावतानी। देखो लोग, आज अनु दीदी के का हाल हो गइल बा दोस्तों। क्या हाल हो गया है उसका कि वो पागल टाइप के हो गई है। पता ना उसके दिमाग में कुछ सोचने से वजह से उसका दिमाग वो हो गया है कि पता नहीं, वो भूत प्रेत का लोग बोलते हैं वो सब हो गया है कि ज़्यादा दोस्तों ना सोचने से ना दिमाग किरेक हो जाता है। ठीक है, कुछ नहीं समझ में आता है क्या अच्छे करते हैं और क्या खराब कर रहे हैं दोस्तों। ठीक है, ज़्यादातर दिमाग से सोचने से ना दोस्तों दिमाग में टेंशन बढ़ता है, तो दिमाग दर्द करता है, कान दर्द करता है और उससे भी ज़्यादा उल्टा सीधा बातें निकल जाता है मुंह से। ठीक है, और वो बात मर्द नहीं समझेगा कभी भी। ठीक है, और ऐसे लोग कहते हैं कि अरे वो कैसन रहे, एक बोरा में काट के कस दे ले, अरे वो कैसन रहे डिब्बे में काट के कस दे। अरे सर लोग रहन में वैसन बा कि डिब्बे में काट के कस ना दी हंस तो करी हंस सकाए। तोहरे लोग खानी मरद के नू डिब्बा में काट के कस तरीसा, कोनो बोरा में काट के कस तरीसा। ठीक बा, आ कोनो इनार में फेंक तरीसा मार के, तोहरे लोग मरद खानी। ठीक बा, अरे जिंदगी में का बारे, जिंदगी मिलल बा त कमा स, खा स, खियाव स, इज्जत पानी से रह स। कोनो होने भागता लेके तो कोनो होने भागता मार पीट के। ऐसे कोनो इज्जत बढ़ता है? ऐसे इज्जत नहीं के बढ़त। लोग के टेंशन दिला से, लोग के बर्बाद कैला से इज्जत नहीं के बढ़त। 2 गो 3 गो 4 गो बाल बच्चा जन्मा दो और ओकरा बाद भागल फिर गाँव लेके। कहीं जब सदिया होके की बेरा रहेला तो वो बेरा ना कह देवेला कि हमरा गाँव में दम नहीं कि हम ना खियाएं, हम ना रखें, हम ना बियाह करें। ओकरा ना दम रहेला कहे के। आ जब बियाहवा हो जाला 2 गो 4 गो लइको फइको हो जाला से, तो ओकरा बाद बा आसमान लौके लागेला तारा लोग के। एगो सूरजा बा, सूरजा देखो पीरदिया से लव मैरिज शादी कइले बा। सुनले बानी कि लव मैरिज वाला जिंदगी भर लव मैरिज में रहेला, लेकिन उ शादी कइले बा जब से सूरजा, तब से देखे नहीं कि पीरदिया के खाली मरबे करेला रे बहन चोदवा। कम से कम सोच के समझ के तरह तोरा से काफ़ी अच्छा बिया पीरदिया। ठीक बा, और पीरदिया हमरा से छोट लागी, यही से ओकरा के कहता है। ठीक बा, काहे कि हमरा 3 गो बाल बच्चा बाड़न स,